प्रथम स्थान बनल बाबा के सलेमपुर ग्राम में। बिगड़ल काम भी बन जाला, शक्ति बाइन का नाम में। सोमवार और शुक्रवार के भीड़ जुटेला भारी, ले प्रसाद अक्षत फूलमाला जुटेले नर नारी। बोली बोली ओम प्रकाश बाबा की, बोली बोली सती मैया की। हे बोरहम बाबा राउर महिमा महान बा। हे सती मैया राउर महिमा महान बा। बल का नदान बना कुछऊ के ज्ञान बा, सेवा का नदान बना कुछऊ के ज्ञान बा, बल का नदान बा। सुकावा सोमार के भीड़ होला भारी, पूजा करे आवे लोगवा नर और नारी। सुकावा सोमार के भीड़ होला भारी, पूजा करे आवे लोगवा नर और नारी। भक्त भोरे रोजे राउर करत गुण ज्ञान बा, बल का नदान बना कुछऊ के ज्ञान बा, सेवा का नदान बना कुछऊ के ज्ञान बा, बल का नदान बा। फल फूल मिठाई चढ़े बहे दूध के धार हो, ओम प्रकाश बाबा पूजे गौआ जवार हो। फल फूल मिठाई चढ़े बहे दूध के धार हो, सती मैया रोजे पूजे गौआ जवार हो। झंडा देखी लहरत कैसे खुला आसमान बा, बल का नदान बना कुछऊ के ज्ञान बा, सेवा का नदान बना कुछऊ के ज्ञान बा, बल का नदान बा।
संजय शरारती दया करी भारी, जिंदगी संवारी उनकर बाबा ब्रह्मचारी। संजय शरारती दया करी भारी, जिंदगी संवारी उनकर बाबा ब्रह्मचारी। कौन भइल गलती हमसे राउर ध्यान बा, बलका नदान बाना पूछऊ के ज्ञान बा, सेवका नदान बाना कुछऊ के ज्ञान बा, बलका नदान